जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है आप सब झन के हमके यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं हूं आपके मयारू मितान लक्ष्मी और आज हमन के बीच में फिर से मौजूद हवे एक बहुत ही जोरदार हास्य व्यंग के कलाकार मन ह। तो भैया शंकरा आनंद और भौजी हमर साथ में हवे, तो बहुत बहुत स्वागत है भैया आप मन के। नमस्कार भैया। नमस्कार। तो भैया सबसे पहले तो आप मन अपन के कहाँ रहना होथे, का होथे, एला आप मन ला बता तो हमर दर्शक मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन के रहना सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के रीवापार ग्राम में रहना होथे। अच्छा। हाँ। तो अभी मतलब कि यहाँ बचपन से आप मन के जन्म करम यहीं होही या फिर बाहर से कहीं से? हाँ, हमन के जन्म करम यहीं से हे। अच्छा। रीवापार हर। हाँ। हाँ। तो अभी आप मन अपन के शिक्षा दीक्षा ला बताते हो कि कहाँ से आप मन शिक्षा दीक्षा ग्रहण करे हो, कहाँ तक पढ़े हो? अच्छा, मैं हर तो बीए फाइनल तक करे हाँ, सारंगढ़ डिग्री कॉलेज से। और एहर तो पौनी से है। हाँ। पौनी मैं पौनी से, हाँ, मैं 12वीं पास हूँ। पौनी, हाँ, अच्छा, पौनी से। बिलासपुर। नहीं, हाँ, ये दे, बिलाईगढ़। बिलाईगढ़ पौनी, हाँ। हाँ, बिलाईगढ़। बिलाईगढ़ पौनी से हम। अच्छा, तो फिर कॉमेडी के क्षेत्र में कैसे आना होइस आप मन के? अब लॉकडाउन के वजह से। अच्छा। का है, मैं हा रायपुर में ना, मोबाइल रिपेयरिंग के मोर काम रहिस हे। तो जब लॉकडाउन होइस ना, तो काम वाम सब बंद हो गए। काम बंद होइस, तेकर बाद मैं रीवापार आए। रीवापार आए तो फिर घर के मन कहिस कि अब शादी वा कर ले। जैसे ही मोर शादी होइस हे, तेकर बाद 2 साल के लॉकडाउन हो गए। हाँ। अब लॉकडाउन में तो काम धंधा सब बंद हो गए। अच्छा। अब का किया जाए? तो उतना दिन में जितना भी हमन के मतलब बीच में जो जो होए हे, ओला मैं स्क्रिप्ट जैसे लिख लिख के, लिख लिख के वो कर लें। ओकर बाद मैं कहें एला यूट्यूब में डाल के देखा जाए। अच्छा। हाँ, यूट्यूब में डाल के देखें तो धीरे धीरे जनता मन ला, दर्शक मन ला पसंद आइस, तो मैं कहें चल ई फील्ड हमन के लायक ठीक है। अच्छा। हाँ। तो ये बताओ कि मतलब ये फील्ड कैसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा लगथे भैया। बहुत अच्छा लगथे। हाँ। आप मन कितना एंजॉय करते हो? मैं बहुत एंजॉय करता हूँ, मोला अच्छा लगथे। अच्छा, मतलब जब शुरुआत स्टार्ट करे हो तो आसपास के व्यक्ति मन के कैसे रिएक्शन रहिस हे, परिवार के का सपोर्ट रहिस हे? नहीं, परिवार के फुल सपोर्ट रहिस हे। और अब बचपन से मैं लगभग 9वीं 10वीं पढ़त रहे, तब से मोर माँ बाप तो नहीं है। जो भी माँ बाप है, ओदे चाचा बैठे है और चाची है, ये सब मन हमन के देखभाल करे है। त इच मन के सपोर्ट है, जो भी अभी हमन एमा हावन, काबर कि एमन नहीं रहतिस त अभी जाना था। और छोटे बच्ची भी रहिस हे, ओला पकड़ना मुश्किल होत रहिस हे। हाँ। अच्छा। त जैसे हम वीडियो बनान त एमन पकड़ाए, और हमन तब वीडियो बना सकन। हाँ। तो मतलब कि विचार कैसे आप मन के कि मैं भी एमा कॉमेडी में साथ देहूँ, ऐसे टाइप के? हाँ, अब ए बोलिस हे, "चल कॉमेडी बनाबो।" हाँ। बना के देखथन, बनही त बनाबो जैसे। त बना के देखेन, अच्छा लगिस हे, तो धीरे धीरे बनात बनात ऐसे बनाए। ऐसे ही का? अच्छा लगिस हे तो। तो जब आपके फर्स्ट 1K complete होइस, तो मतलब कितना दिन लागे रहिस आप मन? हमन के पहला जब हमर विधि के ना, हमन छट्ठी करेन, ओकर बर्थडे में, हाँ। 27 जनवरी के। तो वो दिन हमन के 1K subscriber पूरा होए रहिस हे। लगभग कितना महीना लग गिस होही? लगभग 5 से 6 महीना लगे। 5 से 6 महीना। हाँ। और आप मन कंटिन्यू शॉर्टे में स्टार्ट करे हो? नहीं, पहले मैं अकेला लॉन्ग वीडियो डाल के देखे हँव। फिर मोला लगिस कि अकेला तो करना मुश्किल है। हाँ। कई मतलब रोल करना थोड़ा डिफरेंट लागथे। हाँ। तो मैं कहें कि तै भी साथ में आके देख। तो थोड़ा रिस्पॉन्स अच्छा मिलिस। तो मैं कहें, "चलो, ये में करके देखा जाए।" अच्छा, तो वहाँ तो मजेदार मजेदार कमेंट भी आथे, मैं भी कई ठे पढ़े हूँ। हाँ। तो कमेंट मन ला देख के आप मन ला कैसे रिएक्शन देथो मन ला? अब कई प्रकार के कमेंट करथे। हाँ। अच्छा रथे तो रिप्लाई भी करथन, कोई कोई गलत भी कमेंट कर रथे। तो खैर, वो तो ओमन के विचार है। हाँ, हाँ। हमन ला वो सब चीज से लेन देन नहीं है। अच्छा, मतलब बहुत आदमी ना अच्छा अच्छा कमेंट करथे। कोई कोई जो रथे, जेमन के थोड़ा अलग रथे। ऐसे का? हाँ। तो अभी तो आप मन के प्ले बटन भी आ चुके साहब। हाँ। हाँ। तो पहली में और अब में कितना अंतर आया है आपके वीडियो इम्प्रूवमेंट में? बहुत आगे है। ऐसे का? पहली थोड़ा का है, स्क्रिप्ट के हिसाब से एक्टिंग में थोड़ा दिक्कत आए। शुरू शुरू सीखे में थोड़ा अलग लगथे। हाँ। अब लेकिन अब थोड़ा थोड़ा ठीक लगत है। अच्छा, तो थोड़ा सा हमार दर्शक मन ला बताओ कि आपके फैमिली बैकग्राउंड के बारे में थोड़ा बता देते हो कि आप मन के शुरुआती में फैमिली बैकग्राउंड कैसे रहिस हे और अभी कैसे, कौन कौन रहिथे फैमिली में, ये सब ला। अब शुरुआती में 2010 में, मतलब 2009-10 में ना, मोर बाबूजी और मोर माँ जी रहिस हे। तो मैं पढ़ाई करत रहें घरेच में, गांव में पढ़त रहें मैं सरसीवा में। ओकर बाद 2010 में ओकर डेथ हो गिस ना, तो फिर मैं बाहर चल दें पढ़े बर, मामा गांव इहाँ, सारंगढ़ में। तेकर बाद से तहले अब मोबाइल रिपेयरिंग करे बर सीख गए, तो मैं बाहर चल दें। और आपके फैमिली में कौन कौन रहिथे? मोर फैमिली में मोर मम्मी पापा, हाँ। चाची चाचा, हाँ। दादी, मोर भाई बहन, अउ भैया भाभी, हाँ, ऐसे ही है। तो फैमिली वाले मन अभी कैसे सपोर्ट करथे आप मन ला? हमन के फैमिली वाला मन तो फुल सपोर्ट करत हे। शुरू शुरू दिक्कत रहिस हे कि एला का करत हे। हाँ, हाँ। शुरू शुरू मतलब टोका, मतलब बोला है, एमा फायदा नहीं है, मत जावा, टाइम वेस्ट होथे। हाँ, हाँ। तो हमन सोचेन कि धीरे धीरे से होही तब आगे बढ़बो, एके से आगे नहीं बढ़े सका। तो धीरे धीरे प्रयास करेन, आज प्रयास भी सफल होइसे, ओकर पति नहीं छोड़ेन एला। तो हमर दर्शक मन ला सब झन तो जानना चाहथे, जानत हे कमाई के बारे में। हाँ। तो कमाई के बारे में अगर बताना चाहो तो कितना तक आ जाथे मगर मंथली इनकम? मंथली इनकम तो बहुत अभी कमे हे। हाँ। काबर कि शॉर्ट वीडियो में अर्निंग बहुत कम हे। कम आथे, हाँ। और लॉन्ग वीडियो अभी डालत नहीं हन। लॉन्ग वीडियो बर टाइम नहीं मिल पाथे ना। तो शॉर्ट वीडियो में बहुत कम हे। तो एक वीडियो ला शूट करे में पूरा स्क्रिप्टिंग से लेके एडिटिंग तक कितना टाइम लग जाथे आप मन ला? अब एक वीडियो ला शूट करे में तो हमन ला लगभग 2 से 5 घंटा के आसपास लग जाथे। ओला एडिटिंग वगैरह करके एक वीडियो ह एक दिन खा दिही। ऐसे का? हाँ। तो ये बताओ, मतलब आप मन के जो पहला वीडियो वायरल हो रहिस हे, हाँ, हाँ। कौन सी वीडियो रहिस हे? हमन के जो पहला वीडियो वायरल हो रहिस हे, वो लबारी मारथस रे पार्ट 1। हाँ। हाँ। शॉर्ट वीडियो रहिस हे। हाँ, शॉर्ट वीडियो हो रहिस हे वो हर। तो कुछ हो जाए हमर दर्शक मन के। कैसे ढंग के रहिस हे, थोड़ा सा झलक। ओहर एर मोला फोन लगा के पूछिस, मतलब ओहर रियल टाइप के ओहर। हाँ। कि कहाँ, मतलब एकर बर, मतलब नया नंबर रहिस हे एहर, नया नंबर से फोन लगाइस, पूछिस कि, त मैं कहें अचानक से, "ये कोन हे?" कके। मतलब ये अलग आवाज में बात करके ओहे कर रहिस हे, हाँ। और रियल टाइप के ओहर। हाँ। त मैं कहें, "मैं तो ठाढ़ कुंवारा हूँ," करके। ए पूछिस कि तोर शादी हो गे हे का, कहिस। हाँ। त अब अनजान नंबर रहिस हे, त मैं भी थोड़ा बताएं कि मैं तो अभी ठाढ़ कुंवारा हूँ करके। फिर ए अपन जलवा ला बताइस। "आवे तोर शादी ल करके दाव।" हाँ। शादी नहीं करे करके। अच्छा। बस वही वीडियो वायरल होए रहिस हे। तो अभी तो आप मन के वीडियो ह लगातार अच्छा खासा चलत जात हवे। हाँ। तो आगे की का तैयारी हे आप मन के? अब आगे के तैयारी तो है कि हमन अब लॉन्ग वीडियो भी वही करबो करके। लॉन्ग वीडियो को थोड़ा समय नहीं मिल पात हे। तो आप मन ला कॉमेडी के अलावा और का का के शौक हे? कॉमेडी के अलावा हमन ला हल्का फुल्का डांस के भी हे। के शौक हे। काबर शुरू से मैं डांस करत रहे, 2008 तक। हाँ, मैं भी डांस करत रहे, मैं भी भाग लेवा। हाँ? नहीं, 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 नहीं। अलग अलग, मतलब बचपन से भी मैं भी स्कूल में भाग लेवा ना, तो डांस के शौक मोला भी रहिस हे। और गाना वाना कुछ? हाँ। गाना वाना गाना के उतना नहीं, डांस के बस। थोड़ा बहुत। गाना के तो उतना नहीं है, डांस के बस। अच्छा। वही, हाँ। हाँ। तो मतलब कॉमेडी करत करत अभी अगर एल्बम वगैरह के तो ऑफर आ जाथे, जानत हव। हाँ। तो अगर करना चाहो तो आप मन के का राय हे, मतलब करना चाहत हो, नहीं चाहत हो? हाँ। हाँ, बिल्कुल करना चाहथन। हाँ, आए भी रहिस हे। एक भैया रहिस हे, का नाम से रहिस हे, नाम तो याद नहीं आते, बोले रहिस हे। तो अब समय भी नहीं मिल पात रहिस हे। अब दोए झिन रथन ना, हाँ। एक विधि, मोर छोटे बेटी हे, छोटे। अउ हमन दो जने, हाँ। त समय तो मिले नहीं पाए। अच्छा। अउ मोर बहन हे तीन झिन, जेमन के शादी हो गे। एक झिन के अभी 2023 में होइस हे। तो आप मन कितना भाई बहन हो तो? मैं अकेला हूँ और तीन बहन। तीन बहन। अब शादी हो गई उनके? हाँ, शादी हो गई। और आप मन? अब हमन पांच बहन और दो भाई हन। अच्छा, शादी ल कितना साल हो गया आप मन के? हमन के शादी ला 3 साल। 3 साल हो गए। 3 साल हो गए, कंप्लीट है। हाँ। अच्छा। तीन। त जैसे कि मतलब आपके यहाँ से सिटी कितना दूर पड़ जाथे? हमर यहाँ से सारंगढ़ हर 14 किलोमीटर के आसपास पड़थे। तो वहाँ अगर आप मन सारंगढ़ में आसपास जाथो तो वहाँ के पहचानथे नहीं? हाँ, हाँ। सारंगढ़ के मन पहचानथे। हाँ। अउ शिवरीनारायण भी गए रहेन, वहाँ के मन पहचानथे। अउ गिधौरी हर साइड में है, मतलब देखने वाला। हाँ। नहीं तो अभी तो आप मन के पूरा छत्तीसगढ़ में चलत हे ना। हाँ, हाँ। तो मैं ये कहत रहे कि जैसे कहीं जात हो तो कोनो फैन मिल जाथे। हाँ, हाँ। तो वो टाइम में कैसे लगथे आप मन? पहली बार फैन कब मिले रहिस हे? पहली बार हमन ला फैन मिले रहिस हे, मोला ज्यादा पता चले रहिस, काबर बाहर आना जाना मोर रथे। हाँ। त थोड़ा लगथे कि ओमन पहचाने में थोड़ा दिक्कत जाथे। हाँ। कि मोबाइल से देखे रहिहा त अलग हे, हाँ, हाँ। और सामने में देखिहा तो पहली तो देखत रथे, हाँ। त समझ नहीं आए। हाँ। और कंफर्म नहीं कर पाए कि ये आदमी ला हमन देखे मोबाइल में बनाथे के कोई दूसरा है। दूसरा है के, हाँ। हाँ। पहले ओमन सोचथे, फिर देखही ध्यान से, ओकर बादे आथे हमन के पास। अच्छा। हाँ, बातचीत करे बर। थोड़ा सा अजीब टाइप के फैन रहथे कई झन मन, मतलब थोड़ा अजीब से रिएक्शन करथे, देखे के बाद पूरा हक्का बक्का हो जाथे। ऐसे टाइप के कोई एक आध घटना होय आपके साथ में? एक बार मोर साथ में घटना होइस, जेमा हंसी भी लागथे अउ माफी चाहत हूँ अगर देखत होही ओहर त, थोड़ा ऐसे टाइप के हे कि मैं सारंगढ़ गे रहें, वो बड़े भैया मुकेश के साथ में, त हमन दोनों जन होटल में नाश्ता करत हन। अब वो मतलब जो फैन रहिस हे मोर तेहर बगलेच में खड़े हे, अउ वो देखत हे, लेकिन ओकर ना ए साइड ला देखत रहिस हे। अब मैं खड़े हंव, तब एक बार ओकर से देखेंव मैं ह, एती ल देखत हे, फिर मैं ह पैसा देंव, तुरंत निकलेंव वो जगह ला। निकलेंव त एकर बाद रुक तो गा, रुक तो गा कहत हे। तब समझ में आइस कि ओकर आंख जरा तिरछा रहिस हे। मोला लगत रहिस हे कि कोई दूसरा ल देखत हे, अच्छा। लेकिन वो मोला देखत रहिस हे। अच्छा, ये कब की घटना है? ये ह लगभग 4 महीना होथे एला। 4 महीना। हाँ। तो पहली जब आप मन वीडियो अपलोड करे हो, हाँ। तो आप मन के घर वाले मन ला पता चले रहिस, नहीं चले रहिस? कब बताए हो घर वाले मन? घर वाला के सपोर्टेच रहिस हे, खास करके हमर चाची के। हाँ। पहली चाची वीडियो बनात रहिस तो बोलिस कि तुमन तो अच्छा खासा घरे में कॉमेडी करत रथा, हाँ। तो ओला दर्शक ला भी बताए के कोशिश करा, यूट्यूब में डाल के देखा। हाँ, तब हमन यूट्यूब में डाल के फिर हमन डालेन। हाँ। ते हमर चाची के वजह से होए हे हर। अच्छा। चाची भी हमन ला बोले रहिस कि घर में इतना करत रथा, तो मैं डाल के देखा एक बार। अच्छा, मतलब घर से पूरा फुल सपोर्ट है। घर से फुल सपोर्ट है। सबसे पहले चाची से होइस हे शुरू, ओकर बाद पूरा घर परिवार मन सपोर्ट करिस हे कि बनावा तुमन, बना भी सकत हा, कॉमेडी के लायक भी हवा, कॉमेडी करथा के, तब हमन शुरुआत करेन। कॉमेडी तो आपके बहुत अच्छा लगथे, तो लॉन्ग वीडियो मतलब कि कब से हमर दर्शक मन ला देखे मिल सकत हे? अब एहर लॉन्ग वीडियो हर ना फरवरी के बाद से हमन स्टार्ट करबो दूसरा चैनल में। हाँ। हाँ। अब मतलब दूसरा चैनल और बनाथो? हाँ, दूसरा चैनल। तो ब्लॉग व्लॉग भी बनाथो कि खाली कॉमेडी वगैरह? ब्लॉग बनात तो हन, लेकिन अभी वही तो समय नहीं मिल पाथे ना। समय ह ज्यादा जरूरी हे, काबर स्क्रिप्ट लिखिया, स्क्रिप्ट लिखिया, तेकर बाद ओला एडिटिंग, वीडियो के फिर एक्टिंग वेक्टिंग में पूरा दिन भर निकल जाथे। त मैं लॉन्ग वीडियो बर समय नहीं दे पाता ना ब्लॉग बर, काबर कोई दूसरा आदमी है नहीं है। दूसरा आदमी रहतिस, चला कैमरा पकड़त हे, त हर चीज ला हमीच मन करथन। मोर वीडियो शूट ला ए करही, एकर वीडियो ला मैं शूट करथन। हाँ। फिर भी बहुत अच्छा निखर के आथे आप मन के। वही तो। मेहनत रंग वो पता चलथे आप मन के। हाँ। अच्छा, तो भौजी ह तो अच्छा, बहुत अच्छा खासा मतलब कॉमेडी बनाथे। हाँ। और खाना पीना कैसे बनाथे? खाना तो बढ़िया बनाथे। ऐसे है क्या? हाँ। तो हमर दर्शक मन ला ये बताओ कि आप मन जैसे हमन स्क्रीन में देखथन, वैसे आप मन मतलब नॉर्मल लाइफ में भी वैसे रहिथो या फिर कैसे टाइप के? नॉर्मल लाइफ में हमन तो नॉर्मल ही रथन, ज्यादा गुस्सा उस्सा वाला काम नहीं रहे। लेकिन का हे, मार्केट में ना, जैसे दर्शक मन ज्यादातर गुस्सा वाला ज्यादा देखत रथे, जैसे नोक झोंक, नोक झोंक, तो वो चीज ला डाले बर लागथे। वो चीज हमन के लाइफ में रियल में नहीं है। हाँ, रियल में नहीं, रियल में हमन बहुत अच्छा है। अच्छा, तो आपके फैमिली में और का का करथे? आपके कोई बहनी वहनी या फिर भैया वगैरह? अभी मोर एक झन बहन पढ़त हे 10वीं, बाकी दो भाई मन हे, ओमन 5वीं पढ़ पढ़ के छोड़ दे हे, कमाथे ओमन। मम्मी पापा भी बाहरेच में रहिथे, और दो झन बड़े दीदी, उनके शादी हो गए हे, और चाची चाचा वो मन भी कमाथे, वैसे भैया ओमन। हाँ, तो मतलब आपके फैमिली से कोई जुड़े हैं फील्ड से? नहीं, नहीं। और आप? नहीं जुड़े। नहीं, नहीं। नहीं जुड़े हैं। नहीं जुड़े। फिर भी मतलब आप मन एक थोड़ा सा अलग करे के कोशिश करे हैं। हाँ, हाँ। हमर गांव में भी कोई नहीं है इसने, तो हमन बनात हन, यूट्यूब से जुड़े हन, तो कोई नहीं है, हमीच मन हमन गांव से, मतलब हमर ये क्षेत्र में ना कॉमेडी के लाइन से हमीच मन हन, बाकी तो सब अलग-अलग यूट्यूबर है, लेकिन कॉमेडी लाइन में हमन ये मेर हमीच मन मतलब करत हन। ठीक है, बहुत अच्छा बात है। तो ये बतावा कि कॉमेडी के अलावा और का करथो आप मन निजी जिंदगी में? अब निजी जिंदगी में तो खेती किसानी है। खेती किसानी। हाँ। खेती किसानी और कुछ। त संगवारी हो, भैया मन से गोठ बात तो करते रहिबो तो फिर छेदावय नहीं। तो भैया, हमर दर्शक मन ला अंतिम में आप मन कुछ बोलना चाहत हो? त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये भैया बहुत दूर से हमन के इंटरव्यू लेहे बर आए हे, त भैया के चैनल ला भी फुल सपोर्ट करिहा। जैसे हमन के चैनल में मया दुलार बनात हा, हमर भैया लक्ष्मी चरण ब्लॉग में भी जाके फुल सपोर्ट करिहा, मया दुलार बनाहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लो, आपके दो शब्द आपके मुख से ही हो जावे। का बोला? आधा नहीं। बोला ना, बोला। अब का बोला, समझ नहीं आ रहा। लेवा संगवारी हो, यही वीडियो ला एंड करथन और भैया मन से मिलके हमला बहुत अच्छा लगिस हावे। तो हमर वीडियो ला आप मन लाइक करिहो, चैनल ला सब्सक्राइब करिहो और भैया मन के चैनल के लिंक ला मैं डिस्क्रिप्शन में दे दिहूँ, अगर आप मन नहीं देखे हो तो वहां से आप मन देख सकत हो। तो मिलथन संगवारी हो अगले कोनो और नवा वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।